महेंद्र शुक्ला जी, हमर साथ में पग पग में सहयोग करने वाला मोर छोटे भाई जिला अध्यक्ष सुरेंद्र यादव जी, कमलेश्वर यादव जी, प्रदेश युवा प्रकोष्ठ के प्रदेश अध्यक्ष आकाश यादव जी, आज एक भेरिया यादव समाज में नया ऊर्जावान राजनीतिक उदय होने वाला हमर जिला पंचायत के सम्मानित सदस्य श्रीमती धनेश्वरी मनोज यादव जी, जोरदार ताली। ये हमर समाज के गौरव हे। हमर साथ में आए हुए हमर रमेश यादव जी, शत्रुघ्न यादव जी, साथ ही साथ हमर सियान जम्मो जिला के कार्यकर्ता मन, आज निश्चित रूप से भेरिया यादव समाज में जेन हमर पूर्वज मन ह नींव रखे रहिस हे, छत्तीसगढ़ भेरिया यादव समाज ला एक नई ऊंचाई में ले जाए बर, आज यहाँ बैठे हुए जम्मो हमर सदस्य मन ला ये बताना चाहत हूँ कि वो कड़ी में सबसे पहले रायपुर के जेन महादेव घाट में विशाल यादव सामाजिक भवन और छात्रावास, सामुदायिक कॉम्प्लेक्स, शॉपिंग कॉम्प्लेक्स जेन बने हे, ओकर दूसरा कड़ी आज सबसे पहले अगर लोकार्पण होवत हे भाई सुरेंद्र यादव जी के नेतृत्व में, जगनीत भैया, टीम के नेतृत्व में, जगनीत भैया, आज सम्मानित शैलेश नितिन त्रिवेदी जी के सहयोग से आज जेन बलौदा बाजार में जेन लोकार्पण होवत हे मेन जगह में 15 लाख रुपए के लागत से छात्रावास के ऊपर निर्माण होही, आज सामुदायिक भवन के निर्माण में निश्चित रूप से बलौदा बाजार एक मील के पत्थर साबित करे। आज घेर यादव समाज के बारे में आप सबला पता है, घेर यादव समाज आज एक विशाल what वृक्ष बन चुके हे। आप सबला बताते हुए अत्यंत हर्ष होवत हे कि 4,25,000 परिवार के मुखिया छत्तीसगढ़ घेर यादव समाज के सदस्य बन चुके हैं। 4,25,000 परिवार के मुखिया हमर छत्तीसगढ़ घेर यादव समाज के सदस्य बन चुके हैं। 13,000 से 15,000 आज हमर आजीवन सदस्य दिन रात मेहनत करके एक कार्यकर्ता के रूप में अपन काम करत हे। 15,000 पदाधिकारी छत्तीसगढ़ घेर यादव समाज के नीति और रीति ला गांव-गांव तक पहुंचाए बर दिन रात मेहनत करत हे। ओमा जिला, ब्लॉक, प्रदेश के पदाधिकारी हे। भाई हो, आज छत्तीसगढ़ घेर यादव समाज, यादव समाज के एकमात्र संगठन हे, ये बैलेट पेपर के माध्यम से शासन के नीति के तहत अपन सातों पद के चुनाव करवाथे और 28 जिला में मतदान केंद्र बना के शासन ले बता दिस कि छत्तीसगढ़ घेर यादव समाज यादव समाज में सबसे मजबूत संगठन हे। निश्चित रूप से आज आप सब ह देखे होहू, एक शासन में जैसे चुनाव होथे, वैसे छत्तीसगढ़ घेर यादव समाज के प्रदेश स्तर के सातों पद के चुनाव होइस हे। अउ हमर छोटे छोटे जेन हमर पदाधिकारी रहिस हे, हमर ग्रामीण स्तर के जेन पदाधिकारी रहिस हे, जिला स्तर के जेन पदाधिकारी रहिस हे, अपन घर से निकल के 70% मतदान के साथ में छत्तीसगढ़ घेर यादव समाज के नाम ला ऊपर रोशन करे हे। एकर लिए मैं आप सब ला बहुत बहुत बधाई देत हूँ। भाई हो, आज यदि छत्तीसगढ़ घेर यादव समाज अपन राजनीतिक लड़ाई के लिए आगे बढ़त हे, छत्तीसगढ़ घेर यादव समाज यदि सामाजिक लड़ाई के लिए आगे बढ़त हे, तो ओमा कोई ला तकलीफ नहीं होना चाहिए। आज हमर सहयोगी के रूप में हमर बीच में सतीश यादव जी, इंद्रजीत यादव जी जैसे हमर सहयोगी कंधा से कंधा मिलाके चलत हे। हमर बीच में पूरा 28 जिला के सामाजिक पदाधिकारी कंधा से कंधा मिलाके चलत हे। ओकर परिणाम हे कि आने वाला समय में 1-2 महीना के अंदर में हमर रायपुर में यादव सामाजिक भवन के एक बड़े हॉल, बहुउद्देशीय सभागार, जेमा 2000 आदमी एक साथ बैठ सकथे, 1 करोड़ रुपया के बन के तैयार होवत हे। हमर जेन महिला, लड़की मन हे, जेन हमर शिक्षा, उच्च शिक्षा करने वाला हमर समाज के प्रतिभावान विद्यार्थी हे, वहाँ 25 से 30 अभी विद्यार्थी वहाँ रह के अभी शिक्षा अध्ययन करत हे हमर छात्रावास में, जेन हमर पूर्वज मन सपना देखे रहिस हे। नीचे में जे दिन भी आप हा रायपुर जाहू अउ कोई काम से देरी हो जाही आप ला, तो आपके रुके बर, ठहरे बर, भोजन के व्यवस्था के साथ में निःशुल्क व्यवस्था हमर छत्तीसगढ़ झेरी यादव समाज के भवन में आने वाला 2 साल में हो जाही। भाई हो, आज जेन बात के हम कल्पना करथन, आज छत्तीसगढ़ झेरी यादव समाज यदि बहुत आगे बढ़े हे, निश्चित रूप से ओकर जेन श्रेय हे, वो अकेला जगनीत यादव नहीं हे, ओकर लिए बलौदाबाजार कदम से कदम मिला करके हमर साथ में चलत हे। प्रत्येक परिक्षेत्र के आदमी मन हमर साथ में कदम से कदम मिला के चलत हे। ओकर परिणाम हे कि बलौदाबाजार में एक नया जागृति आए हे। मैं आप सब ला एक अनुरोध करत हूँ, आने वाला समय में यदि हमर पंजीयन क्रमांक 5066 से अलग कोई बहुरूपिया कोई कार्यक्रम करही, कोई सामाजिक गतिविधि ला संचालन होही, तो यहाँ बैठे हुए जम्मो साथी मन ला ओला सबक सिखाना हे अउ बताना हे। यदि आप छत्तीसगढ़ झेरी यादव समाज के पदाधिकारी हव, तभे हमर साथ में काम कर सकथव, नहीं तो आपके यादव समाज में अउ छत्तीसगढ़ झेरी यादव समाज में कोई स्थान नहीं हे। खास करके बात में हाँ, हमर जेन दरेंगा राज के युवा साथी हे, ओमन ला मैं कहना चाहत हूँ कि बड़े बड़े संघर्ष हम देखे हन, बड़े बड़े संघर्ष से हम मुकाबला करे हन, तब कहीं जाके आज ये हासिल होए हे। आप ला पता होही, शुरुआत में 2015 में मैं जब चुनाव लड़े हूँ, तो मोर साथ में जेन चुनाव लड़ने वाला व्यक्ति रहिस हे, वो 3 साल तक के हमर सामाजिक व्यक्ति मन ला कोर्ट में ले जाके परेशान करे रहिस हे। आप सब ला पता होही, आज वो व्यक्ति कहाँ हे, आप ला पता नहीं हे, वो व्यक्ति कति कोना में हे, ओला पता नहीं हे, लेकिन छत्तीसगढ़ झेरी यादव समाज कतका ऊंचाई में जा चुके हे, एला आप सब ला पता हे। भाई हो, आज दरेंगा राज में जेन समस्या हे, निश्चित रूप से वो बहुरूपिया हे। अउ आने वाला समय में हमर जेन कोर्ट कचहरी में हमर समाज ला घसीटही, जेन समाज के नियम अउ कानून से विपरीत काम करही, निश्चित रूप से ओला सबक सिखाए के जिम्मेदारी हम सबके हरे। जिला के जम्मो पदाधिकारी मन से मैं निवेदन करहूँ कि जेन भी आदमी हा कड़ी से अलग हट के जाही, ओकर कोई जगह नहीं बचे, ना आने वाला समय में ओकर जगह बची। आज कोर्ट में आप ला मालूम हे, हाई कोर्ट में दायर करिस याचिका, मुंह के भार गिरिस। अभी फिर से चुनाव होइस हे, कुछ आदमी मन फिर से हमर जेन चुनाव हे ओकर विरुद्ध में याचिका दायर करिस। आज छत्तीसगढ़ झेरी यादव समाज अपन जगह में हे, लेकिन वो हार करके अपन घर में बैठे हे। वैसने जेन भी कोर्ट कचहरी में जाने वाला व्यक्ति रही, ओला हार करके अपन घर में बैठे लगही। समाज के रीति नीति में चलने वाला व्यक्ति सामाजिक रीति के हिसाब से चलही, ये प्रण हमला करना हे। बाहर खदेड़ना हे ऐसे व्यक्ति मन ला, जेन हमर नियम, कानून अउ संविधान ला नहीं माने। एकर कोई जगह नहीं हे छत्तीसगढ़ झेरी यादव समाज में, अउ एला सब झन ला मिलजुल के करना हे। भाई हो, आज बहुत बड़े खुशी के बात हे, ये हमर समाज के बेटी जिला पंचायत सदस्य में जा चुके हे। जिला पंचायत सदस्य के साथ साथ ये बलौदाबाजार से भाजपा के टिकट मांगत हे। आप सब एला जिताहू कि नहीं जिताहू, बताओ, आप टिकट मिलही ते। ये समाज हा निश्चित रूप से जेन जिला पंचायत के माध्यम से जेन विजय हासिल करिस, शुभकामना साथ में हे। अउ आने वाला समय में ये भाजपा ला प्रतिनिधि करथे, भाजपा के प्रदेश अध्यक्ष से लेकर के प्रदेश पदाधिकारी तक के जाए के जिम्मेदारी जिला बलौदाबाजार के साथ साथ प्रदेश के भी हे। मैं धनेश्वरी बेटी ला, बहिनी ला मैं आश्वासन देता हूँ कि आपके लड़ाई हर स्तर में लड़े जाही। अउ आने वाला समय में निश्चित रूप से कहीं सामाजिक एकता बनही तो आप ला भाजपा से बलौदाबाजार से टिकट दिवाए के पूरा प्रयास किए जाही। हम सब आपके साथ में हैं। साथ ही साथ हमारे एक संतोष भाई भी हे, कसडोल से वो टिकट मांगत हे, कसडोल ग्रामीण परिक्षेत्र के अध्यक्ष भी हरे। निश्चित रूप से मैं संतोष भाई ला भी बोले हंव, आने वाला समय में समाज के साथ में आप जुड़े रहो, अपन अपन पार्टी के साथ में आप जुड़े रहो। हमर छत्तीसगढ़ झेरी यादव समाज के राजनीतिक उदय हो चुके हे। आने वाला समय में एक विधायक रहिस हे, आने वाला में दो विधायक अउ एक सांसद बनही, एला कोई नहीं रोक सके। एकर लिए आप सब तैयार रहा। आज जेन दिन रात आप सब मेहनत करत हव, जेन दिन रात समाज ला आगे बढ़ाए बर जेन प्रयास करत हव, मैं आपके प्रयास के सराहना करत हव। और साथ ही साथ गरीब लोग लइका मन के पढ़ाई के भी जिम्मेदारी आप सबके हरे। तो सबसे पहले आप ला जेन काम करना है, हमर समाज के लोग लइका मन हा यदि कोई जगह शिक्षा, उच्च शिक्षा नहीं कर पात हे, तो ओला ढूंढ के ओकर पढ़ाई के पूरा व्यवस्था समाज के द्वारा संचालित होना चाहिए। जम्मो परिक्षेत्र के दायित्व बनथे। मैं जेन बात ला बोले हव, यदि कोई भी हमर छत्तीसगढ़ झेरी यादव समाज के कोई भी सदस्य के लइका यदि शिक्षा, उच्च शिक्षा के लिए रायपुर के छात्रावास में रहना चाहत हे, पढ़ाई करना चाहत हे, तो निश्चित रूप से ओकर पूरा के पूरा खर्चा छत्तीसगढ़ झेरी यादव समाज के संगठन उठाही। ये आज मैं आप सब ला वचन देत हव। जम्मो पदाधिकारी मन ला, सुखराम भाई, मैं आप सबसे एक निवेदन करत हव, हमर समाज में बहुत ज्यादा गरीबी है, बहुत ज्यादा कमजोर तबके के आदमी है, बहुत ज्यादा कमजोर परिस्थिति के सदस्य है। हमर समाज में जेन शादी, बर बिहाव, छट्ठी में जेन खर्चा होथे, ये खर्चा ला कम करके आदर्श विवाह के साथ में हमर समाज के लोग लइका मन के शादी करो, ताकि समाज में जेन दू पैसा बची तो हमर आने वाला जेन पीढ़ी है ओकर रोजगार, स्वरोजगार के काम आही। मैं जम्मो यहाँ बैठे हुए सामाजिक पदाधिकारी और परिक्षेत्र के पदाधिकारी मन से निवेदन करत हव कि अब आप मन हा गवर्नमेंट ला रोजगार बर मत बोलो, आप हा दूसरा ला रोजगार दे बर सोचो और ये दिशा में काम करो, निश्चित रूप से समाज बहुत आगे जाही। भाई हो, आज छत्तीसगढ़ झेरी यादव समाज एक नई दिशा की ओर अग्रसर है। हमर संगठन में जेन मजबूती है, हमर संगठन में जेन एक गुरुता आए हुए है, हमर संगठन में एक जेन मजबूत कड़ी बने हुए, कि आने वाला समय में एक नशा मुक्त समाज के साथ में, संस्कारवान समाज के साथ में हमर समाज ला आगे बढ़ाए के दिशा में काम करे। निश्चित रूप से एकर से समाज के विकास होही। राजनीतिक उद्देश्य के लिए मैं जम्मो पदाधिकारी मन से निवेदन करूं कि आपके क्षेत्र में डाटा तैयार रहना चाहिए कि आपके क्षेत्र में कतका हमर सामाजिक बंधु निवास रथे, कतका ओमा मतदाता है, आपके पास में डाटा होना चाहिए, मुखाग्र नहीं होना चाहिए। निश्चित रूप से ये काम यदि हमन करत हन, छत्तीसगढ़ झेरी यादव समाज राजनीतिक ऊंचाई के ओर अग्रसर होही, एमा कोई नहीं रोक सके। आप मन बढ़िया कार्यक्रम करे हो, जिला अध्यक्ष हमर नारायणदत्त भाई और उनकर जम्मो टीम मन ला बहुत बधाई के साथ में अपन वाणी ला विराम देत हव। बोलो कृष्ण भगवान की।